सर्वेस पोराता काळावय आणि निरंतर प्रकाश ताचे पांकय ससना सोविशे सर्वेस पोराता काळावय आणि निरंतर प्रकाश ताचे पांकय तुझे नाव पवित्र जाऊं तुझे राज अवकारियों तुझे खुशी सदा सदा तशी संसारांचा आमचो ras azamkari आणि आमचे सुटलेल्या मुक्षिकाम तशी आमची पालकांबोस आणि आमका ताडलीन पडून दिव नका पूर्वाटणे आमका वार नमान मरी तू प्रेम बरले सुमित जी संगता श्री अभिते तू सुदेव आणि सदैव पौजन खुशीचे जेसु
वचने मोक्यांका कीर्तन करत आणि तुमच्या मनांच्या कळ्याने वचने मोक्यांका कीर्तन करत आणि तुमच्या मनांच्या कळ्याने वचने मोक्यांका कीर्तन करत आणि तुमच्या मनांच्या कळ्याने वचने मोक्यांका कीर्तन करत आणि तुमच्या मनांच्या वचने मोक्यांका कीर्तन करत आणि तुमच्या मनांच्या कळ्याने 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 नाम से बोला आमीन। मोजा जेजो आमचे पाता अंगमोक्षे येऊन घोडाच्या उजांतले तांगानी वार स्तोमेस्तज्ञा तुझी काकुळतीची अनिगस आस्य लावून माय ससना सोविशे सर्वेस्पराता काळाभय आणि निरंतर प्रकाश ताचे पांगय ससना सोविशे सर्वेस्पराता काळाभय आणि निरंतर प्रकाश ताचे पांगय आमचे सुटलेला उशिरा आणि
भगवती आता आम्ही देवाचे उतार ऐकूया. ख्रिस्त सवे मरण आणि जीवित. जर ख्रिस्त सांगता पृथ्वीच्या मूळ तत्वांक तुम्ही मरण पावल्यात तर आणि की संसाराचे जाल्ल्या बरे तुम्ही जियेतल्यात. कित्याक ये आपड नाका ते काही नाका ये वापर नाका असले नियमांक आणि रीती रिवाजांक तुम्ही गणने करचे. कित्याक वापरताना नास येतात तसल्या संगतीत तुम्ही व्यक्ती जातात. मनुष्याचे जन्म येईल आणि शिकवणे करून दिल्ली आज्ञा आणि नियमांतील या सगळ्यात जन्मयेचे रूप असा होईल. हाचे वरवी कोकली पूजा दौलत असो अपत्याग आणि कुडीची व्यर्थ दडवणी करून साध जायत शिवाय कुडीचे ओढणे करेपणी दामून दवरून त्यो काहीच उपकाराक पडना. ख्रिस्त सांगता जर तुम्ही जिवंत झाल्यात तर सगळींचे वस्त तुम्ही अत्रेगा. ते ख्रिस्त देवाच्या उजव्यात बसून असा. संसारी वस्तूंक घमंड दिनसतना सगळींच्या वस्तूंक सड म्हणून दिया. कित्याक तुम्ही मेल्यात तुमची जिणी ख्रिस्त सवे देवाते लिपून असा. आमचे जीवित जावन असलो ख्रिस्त प्रत्यक्ष जाता त्या वेळार तुम्ही ताचे सांगता महिमान प्रत्यक्ष जातेल्या. गिमाका सोम्या परतून तुंगी माका गी गोपान तुझ्या गिमाका सोम्या परतून तुंगी माका गी गोपान तुझ्या तुझे लिंग
जाऊन तुझे राजन कार्य तुझी सगळं देता तशी संसारात जाऊन नमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय Answering all changes Nमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय answering all changes नमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय answering all changes merupakan kita pemikirannya मरण पावलेल्या गती मागणे काकुलकीच्या बापा आणि सर बुजवणीच्या देवा तू जाऊन साय जीवासो आणि मरणासो देवी तुझ्या सगळ्याच्या अज्ञान तुम्ही या संसारात आपडलेला आहे तो जिवंत असताना तुझे संपूर्ण तरांबरोबर सदवडलो तर आता मरणात जाते असो आधार तुझ्या पुतान आमच्या सुन्यान आपण मरण आमका मरणाचो नाश केलो आणि पुन्हा जीवन पण जाऊन नवीन जीवित आमका मिळणे कसे तुझ्या पुत्र जेजू ख्रिस्ताक तुम्ही मरणांतलो जीवन केलोय तसे तुझे दिवस केल्या या आमच्या बळात तुझ्या पुतासंगी नवा जीविताक उठय सर्वस्पुरा काकुलती आमची मागणी ऐकून आपल्या सर्वांच्या बालवासांतले ताका सुटून संतांच्या सुखात हो आणि तुझ्या भक्तांमध्ये वैभवी पुन्हा जीवन कोण ताका मिळो ख्रिस्तांच्या सुन्यावरून आमेन आमच्या बापा सगळींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राजन कार्य तुझी सगळ्यात जाता तशी संसारात जाऊन नमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय में दूसरे answering all changes नमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय में दूसरे answering all changes नमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय में दूसरे answering all changes नमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय में दूसरे answering all changes merupakan kita akan pemikirannya संतता देवा सर्वत्र बापा सगळ्या तुमच्या असणारा आणि विस्ताराच्या एकल्यास पुतात आमच्या सगळ्या तो पवित्रत्वमध्ये गिरवे सांभाळो आमकांवर काम सांभाळो पॉसिबल काटा सुस्ते तका प्रसाद जडलो कमाळो तका केलो तुम्हाला जो श्री सामने त्यांची माणसलो सगळा सर्वमच्या विश्वास बसला एकाची त्यांची विश्वास वैभवान संतता पवित्रत्या शिकवले Tamsuri patenje sane kurinje jiman kon sasnanje jive amen आमच्या बापासंगींच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुझे राजन कार्य तुझी खुशी सगळ्यात जाता तशी संसारात जा नमान लेख नंबर सुनिजे संगता आश्रय में दूसरे answering all changes Bapak akan kita akan pemikirannya Dikice mister poi na mister semiji sumalan makna ragat gameta आमचो स्पर्धोग्राफ आतंककारी आणि नियमचे सुटलेल्या मुक्षिताव तसे आमची पात कामोस आणि आमकां ताणीन पडून दिनाका पुरवायन दिली आमकां निवार Bagi
बघितले देवाचे मोहियाकाती करा तुमच्या मनांच्या कळ्याने बघितले देवाचे मोहियाकाती करा तुमच्या मनांच्या कळ्याने जशादी तशांतां सदा सुबोधा आमेन मोचा जिजो आमची पाका आमका वक्षे येन गोळाच्या उचांतले आमका निवार सोवेस्तज्ञा सळकण तुझी काकोटीची अधिगत आसल्यास गारून पाय ससना सोविशे सर्वेश पोराता काळावय आणि निरंतर प्रकाश ताचेर पांकय ससना सोविशे सर्वेश पोराता काळावय आणि निरंतर प्रकाश ताचेर पांकय तिसरं विस्तेर सिमेटिच्या मस्तकार कांट्याचो मुकुट सांसितात आमचो दिसपडतो उदास आजमकारी आणि आमचे सुटलेल्या आमची तशांची पातका बघस आणि आमका तारीण मोडून दिनाका पूर्वायकडे आमका निवार बघितले देवाचे मोहियाका देवळी करा तुमच्या मनांच्या कळ्याने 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 मोहियाका देवळी करा तुमच्या मनांच्या कळ्याने बघितले देवाचे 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 मोहियाका देवळी करा तुमच्या मनांच्या कळ्याने जशादी तशांतां सदा सुबोधा आमेन मोचा जिजो आमची पातका आमका वक्षे येन गोळाच्या उचांतले आमका निवार सोमेस्तज्ञा सळकण तुझी काकुळतीची अधिगत आसल्यास गारून पाय ससना सोविशे सर्वेश पोराता काळावय आणि निरंतर प्रकाश ताचे पांकय ससना सोविशे
सौतमिस्ते समिजिजु कलर परियन परियन कुदिस पवन मेता आमचं स्पर्धवराज आजम करी आणि आमचे सुनेला शिकावून दशमचे पारका होगोस आणि आमका काढून कोणी दिनका पुरवठे आमका निवार आणि सदैव फॉर्म ते कशी चेंजची समिती दिसत स्त्रिया तू सदैव आणि सदैव फॉर्म ते कशी चेंजची समिती दिसत स्त्रिया तू सदैव आणि सदैव फॉर्म ते कशी चेंजची Amen.
आता मी देवाचे उतर ऐकूया. मरणांत चिंता तुमच्या अप्रदा आणि पातकावळी एका काळात तुम्ही मेल्यात. तवळ तुम्ही या संसाराचे खोटे वाटे विसरून असल्यात. अंतरणा वयल्या अद्विक निवासियांच्या अधिपती तसेच देवाचे उतार वस्तू संकेल्या मध्ये राज करता त्या अज्ञात तुम्ही काल जाऊन संकेल्या पळून गेल्यार तुम्ही जुदेवी एका काळात तेच परिचय केल्या. आमच्या कुडीच्या विश्रांत ददुशी करचे खातीर आमच्या सायबाच्या पत्रेगाक आमी चिंतनांत तृप्ती करूंक शकतल्या आणि अशी आमी एक मनशा बरी सायबान देवाच्या क्रोधाक बळी जाल्या. पूण अपार्थ कुर्तीन भरलेल्या देवान आमचो ताणें केल्ल्या अदीक मोगा पासून पक्क बरी मेल्ल्या आमकां क्रिस्ता तरे पुनर्जीवनपण केलें. देवाचे दयेन तुमकां सगून मेळ्ळी. क्रिस्ता जेजूते एकवटान जिये केल्यान आमकां ताणें जिवांत उठयली आनी ताचे सवय सिंहासनार बसो अवकाश करून दिलो. क्रिस्ता जेजू मरिपाक आमकां दाखयलेली काकुळती बरी आपले काकुळतीची दायज केदें वडते म्हूण फुडल्या सर उगाणी कळीत करच्यो ताणें केल्ल्या ह्या योजने वत ताचेर विस्वास दवरलेले वरवीं तुमकां सगून लाभले जाल्यार ताचे दयेन जाल्लें काम तें देवान आमकां दिल्लें. फुकट देणी दिल्ल्यान तुमचे मोगती सकूल तुमी कोणी बडाय करून पुजो. वय आमी देवाच्या आतांचे काम क्रिस्ता जेजूते तुमी बरें आदर जिये म्हूण सगळे तावन येवजिल्ल्या प्रमाणे ताणें आमकां रचल्या. आमचे बापा सगळींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावं. Mangre to permanence with Jason at us and with the slave and slave polish changes. Mangre to permanence with Jason
Sagatasraya Vite Tusle once name Paul she changes Manure to Pandarele Sudije Sagatasraya Vite Tusle once name Paul she changes Magpapagod putakan ni Pumitra niya Bagi berwoso Jesus muso Rupaling kasya Anandaso Sergadai Chiham Badiwaso Tajas Netando Neither Kilo Ibu Cintayan Puji Asya Gunung Taruka Ayik Disa Ibu Cintayan Puji Asya Gunung Taruka Ayik Disa Sampuni pun anandita segala syah diktam sedang aj boleh utang anikali karuti kurba moga cing ibu jirayan muji asya gunung taruka ayik disa ibu jirayan muji asya gunung taruka ayik disa sampuni mo gusto ng kay sunto sa ikang karugalan mas Kalagong sa pemberi pun moga ribut Ibu Cikaya Muji Asya Gunung Taruka Ayik Disa Ibu Cikaya Muji Asya Gunung Taruka Ayik Disa Sepunta Dewa, Sir Bapa, Serani, Puja Sastara, Anisu Krista, Kacai Iblis Putra, Raja Sinha, Putri Putri Disingoro, Angka Deka Masnaro, Pasana Katina Kisri, Puja Sastara, Tomaya Katina Hiro, Tomaya Hiro, Sisi Sana Hiro, Joshua Sero, Sera Sero, Sera Puja Sastara,
आमचे आणि सगळ्या संसाराचे पाप कर. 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 देवा देवोंता देवा, देवा देवोंता बळवंता, देवा देवोंता आम्हाला कापूर आमची कर. देवा देवोंता देवा, देवा देवोंता बळवंता, देवा देवोंता आम्हाला कापूर आमची कर. देवा देवोंता देवा, देवा देवोंता बळवंता, देवा देवोंता आम्हाला कापूर आमची कर. आमच्या पत्त्याच्या सगळ्या संसाराच्या पत्त्याच्या परिपणानुसार आमचे आणि सगळ्या संसाराचे पाप कर. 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 देवा देवोंता देवा, देवा देवोंता बळवंता, देवा देवोंता आम्हाला कापूर आमची कर. देवा देवोंता देवा, देवा देवोंता बळवंता, देवा देवोंता आम्हाला
आमच्या सगळ्या संसाराचे कापूर कर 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 देवा देवंता देवा देवा देवंता बळवंता देवा देवंता आम्हाला कापूर आमचे कर देवा देवंता देवा देवा देवंता बळवंता देवा देवंता आम्हाला कापूर आमचे कर देवा देवंता देवा देवा देवंता बळवंता देवा देवंता आम्हाला कापूर आमचे कर आमच्या सगळ्या संसाराचे कापूर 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 कर देवा देवंता देवा देवा देवंता बळवंता देवा देवंता आम्हाला कापूर आमचे कर देवा देवंता देवा देवा देवंता बळवंता देवा देवंता आम्हाला कापूर आमचे कर देवा देवंता देवा देवा देवंता बळवंता देवा देवंता आम्हाला कापूर आमचे कर नवरणी भगवंती देवाची तत्त्वांच्या आणि सर्वच्या देवा किंमतांचे सेवक नाही आणि सैतानान पाडून केला आहे आणि तुझ्या संसाराची बुद्धी नाही तू येसी Llegamos quatro minutos que do cair de lugar. India, Andele, Bolívia. Cara, tranter manchiten adari aris pushi. Apenas tranjim samuris punina. Yeglo matro. Patak nasro आणि तुझी न्यायनी सेव करा पडता आणि तुझे उत्तर सेव. देखून तू एक ख्रिस्ता आमच्या देवा. आमच्या जीवनपणाची चिंता आणि देवादी तुझ्या भावाविषयी तुझ्या आनंद बाबा आणि भो पवित्र बऱ्या आणि जीवनतात पवित्रज्ञा सगळता आम्ही तुका महिमा दिता आता आणि सदा काळ सस्तांच्या ससना आमेन.
आमचे बाप्पा सगळींच्या तुझे नाम पवित्र जाऊन तुझे राजन काय तुझी खुशी सरकार जाता तशी संसारात Monday, Sunday, Sanata, Slam, Muslim, Muslim, politics changes. Monday, Sunday, Sanata, Slam, Muslim, Muslim, politics changes. Monday, Sunday, Sanata, Slam, Muslim, Muslim, politics changes. Merupakan kita kelipui terletnya. Tuji kursi sang, tuji kursi, ham tu jatan, dulu mati, zai kita tukang. आमच्या बाप्पा सगळींच्या तुझे नाम पवित्र जाऊन तुझे राज आमकां येवन तुजी खुशी सरकार जाता तशी संसारात नमान मुरे कुंभरे समित तुझे संगता श्रेय मित्र तुम श्रेय अनसने पॉजिटिव चेंजेस Magpapakan kita sa iyong pagmitrat niya.
उजबडाचे मिस्ते पहिले मिस्ते जिजू जोरदारने स्नान घेता आमच्या उपासनेच्या तुझे नाव पवित्र जाऊन तुला संकाय तुझी सरकार करा तशी जिजू कणा शहरातल्या लग्नात आपले महिमा परगडता आमचे बाप्पा सगळींच्या तुझे नाव भोगीत जा तुझे राजम काही तुझी तुझी सदा तशी Thank you.
मंचा कळयामे मानवी कृपेन गुरुले तुम्ही तुझे संगता श्री आम्ही तर तुझं देव आणि सदैव पाठ तुझ्या खुशीचे भगवती देवाचरणो यांगा देवनिकराता मंचा मंचा कळयामे मानवी कृपेन गुरुले तुम्ही तुझे संगता श्री आम्ही तर तुझं देव आणि सदैव पाठ तुझ्या खुशीचे भगवती देवाचरणो यांगा देवनिकराता मंचा मंचा कळयामे मानवी कृपेन गुरुले तुम्ही तुझे संगता श्री आम्ही तर तुझं देव आणि सदैव पाठ तुझ्या खुशीचे भगवती देवाचरणो यांगा देवनिकराता मंचा मंचा कळयामे मानवी कृपेन गुरुले तुम्ही तुझे संगता श्री आम्ही तर तुझं देव आणि सदैव पाठ तुझ्या खुशीचे भगवती देवाचरणो यांगा देवनिकराता मंचा मंचा कळयामे मानवी कृपेन गुरुले तुम्ही तुझे संगता श्री आम्ही तर तुझं देव आणि सदैव पाठ तुझ्या खुशीचे भगवती देवाचरणो यांगा देवनिकराता मंचा मंचा कळयामे मानवी कृपेन गुरुले तुम्ही तुझे संगता श्री आम्ही तर तुझं देव आणि सदैव पाठ तुझ्या खुशीचे भगवती देवाचरणो यांगा देवनिकराता मंचा मंचा कळयामे महिमा बाबा करी पुता करी पवित्र साधु सदा सर्वदा मोचा जिजू आमचे पातकाम करोचे एक कोणाच्या उजाडले आमका निवार सोमेस्तज्ञा सर्गन तुझी काकुळतीची अधिगस असल्यास दारुण पाय ससना सोमीशी सर्वेस पोराता कालावय आणि निरंतर प्रकाश ताचे पांगय ससना सोमीशे सर्वेस पोराता कालावय आणि निरंतर प्रकाश ताचे पांगय तिसरे नसते जिजू देवाचे सगळीचे रास पगडता आणि पातकीची बदलून उडवता आमचे सुते शिका दशांची पाता रोस आणि प्रार्थने प्रगती नका उभारणी अंकावा भगवती देवाचरणो यांगा देवनिकराता मंचा मंचा कळयामे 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 सदा सर्वदा मोचा जिजू आमचे पातका आमका होशे एक कोणाच्या
जिजू ताबत पर्वतात रूपांतर जाता Amen.
आमचे बापा सुखींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राजमकारी तुझी खुशी सगळं जाता तशी संसारात जावं
ambite Jerusalem, Jerusalem, Portuguese changes. Naman Greek Preparation, Sujay Sangatas, ambite Jerusalem, Jerusalem, Portuguese changes. Naman Greek Preparation, Sujay Sangatas, ambite Jerusalem, Jerusalem, Portuguese changes. Bapa kami kita kami puri keretnya. Tusungnya berdosa, tusungnya berdosa, resyetu deimso, jinizuzan zediso, tusungnya berdosa, tusungnya
तांदेवाक सिद्धगतात सिद्धगुंचार सत्ता सत्ता चे सत्ता आमच्या सत्ता तुझ्या मोगच्या पुताची आमच्या स्नेहा आणि सुगंधराची जोपिस्ताची पुढे रगतत्म आणि देवकोण जिजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामारे पाप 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 हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला कातुरतांची हे भगवंता देवा हे भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला कातुरतांची हे
आमचे आणि सगळ्या संसाराचे पालन कर. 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 ये बाकी होता देवा, ये बाकी होता देवा, ये बाकी होता हमारा अपूर्ण जीवन. ये बाकी होता देवा, ये बाकी होता ये बाकी होता हमारा Bagaimana tidak cuma pasal kita gimana soya potong gimana gegopan tuja gimana soya potong gimana gegopan tuja तुझे तुझे नाम पवित्र जाम तुझे राज अंकाये तुझी विषयी सरकार जाता तशी संसारांचा नमान मरिया के पन बरले से तुझे संगता आश्रय मिली दूसरे असलीम बाजुशी चेंजेस नमान मरिया के पन बरले से तुझे संगता आश्रय मिली दूसरे असलीम बाजुशी चेंजेस
exchanges. Man Maria Pandala and Sumit J. Sangatas and with the Sudeva and Sudeva God exchanges. Pagan Putak and Povitra. Yes, आम्ही समेंचे बरोबर दवरून समेंच्या उतरा बरोबर सुद्धा म्हणजे येयल्यार खंडीत जावन आमकां संतोश मेळटालो देखून गामयांगी जेजू तुजी उतरा काळजाचो संतोष जेजू तुजी उतरा तुझे राजम काय तुझी कशी जंगार जाता नमान ब्रेक पण बलेला लेन्स में तुझे संगता आश्रय में दे दूसरे अंसरे पॉजिटिव चेंजेस नमान ब्रेक लेन्स में तुझे संगता आमच्या जिवितान करता देवाचे योग्य वेगळेच देव ताका पसंत जाल्ले आमकां ताचे सरशी आपयता म्हणले फुडल्या वावरतान आमी जियेता आनी कोण देवा सरशी येतात ती आमच्या सडीत संतोशान आसात आमकां सांगून गेल्ले ती आमकां सांगून शाश्वत वचनात बरें आमच्या फुडें वेतात आमचो बरो वसो आनी ती देवा सांगात आसात आज आमी ते आमच्या भावा बसवतो आपण वेग असं बसवतो मागता असताना नंबर माझ्या रीतीन ते आम्ही उत्तीपणानं म्हणतात कष्टातील
सर्वेस पर तुमचे सर्वे असो सर्वेस परा काकोतीन आमची मागणी ऐकून घे तुझ्या साखरा अभिनाच्या आत्म्याक या संसारांतलो भायर सरोवर मायलाय ताका सगळींच्या सुखात पावय आणि तुझ्या भक्तांचो सांगाती कर प्रार्थना काकळुतीच्या बापा आणि सर बुसवणेच्या देवा तू सस्नीक मोगान आमची जतन करताय आणि मरणाचो काळो जिविताच्या उचवडान बदलताय दुकान सुस्कारतेल्या तुझ्या साखरांचेर दिश्ट घालय म्हणून आम्ही खालतेपणी प्रार्थना सर्वेस परा जातू आमचो आसरो आणि बोळ आणि ह्या दुःखाच्या काळोखांनी वेळा पातावून तुझ्या मुखामळाच्या उसवडाक आणि शांतीक आमकां उबार तुझ्या पुतान आमच्या सुमयान आपूण मरून आमच्या मरणाचो नाश केलो आणि पुनर्जीवन जावन नवे जिवीत आमकां दिलें आमी ताचे सरशितांव शिकले आणि विनाशी जिविता उपरांत आमच्या दोळ्यान दिसर उदका पुसून वयतले ते आमच्या भावा बहिणी कडेन आमकां एकवटाय क्रिस्त आमच्या सुमया वरवीं सस्नसो विशय सस्नसो विशय सस्नसो सर्वेस पोराता कालाबय आणि निरंतर प्रकाश ताचे पांकय सस्नासो विशेष सर्वेस पोराता कालाबय आणि निरंतर प्रकाश ताचे पांकय तुझी खुशी जाव तुझी खुशी हांव तुझ्या हातां धुळो माती जाय कितें तुका तुझे सशी देवा तुझे सशी कुसापुनी मका गायान मुझे तुका तुझे सशी देवा तुझे सशी देवा तुझे गाया
Kalis
सोबे मंदिर तुझे ये सोम्या दरबाराच्या. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. आमच्या स्वामी जेजू ख्रिस्ताची कृपा देवासो मोग आणि पवित्र आत्म्याचो एक वड तुमचे सवे आसो. तुमचे सोबे आसो. गळभाव बिनीनो जीव म्हणलें देवाचें देणें आनी आमी जीव म्हणलें तें देणें घेवन ह्या संवसाराक येता आनी ह्या संवसारांत आमकां सोम्यान आनी एक पवित्र स्नान म्हणलें देणें फावो केलां आनी त्या देण्या मुखांत्र आमकां देवाची भुरगीं केलां. आज प्रवीण आनी निर्मला हांकां ह्या कुटुंबाक दिल्लें देणें हांव बीन देवान हांव बीन म्हणलें देणें फावो केलें आनी ह्या देण्याक त्याच सोम्यान पाटी आपयला. आज ह्या भुरग्याक आमी पाटी सोम्याक समर्पिता. जब प्रवादीन सांगिल्लीं उतरां आमी मती घडयेत. देवान दिलें आनी देवान व्हेलें भाग्य जावं ताचें नांव. वसू उद्गार आज प्रवीण आनी निर्मला. आज ह्या भुरग्याक आमी आदेश मागता. नेणटो भुरगो तो आनी तशें जाल्ल्यान पातकाचे तें सवाल येना आनी आमी ताका मोगान देवाक पाटी समर्पिता आनी ह्या वेळार ह्या दुखेस्त कुटुंबा खातीर आमी मागता. स्वामी तांकां हें दूख स्विकार करूंक धैर्य आनी बुजवणेन भरून दी आनी आमकांय आज तांकां बुजवण दिवंक आयलेल्या आमकांय धैर्यान आनी बुजवणेन भरून दी आनी पुन्हा जिवनपणाच्या भरवशान आमी समेस्त ह्या संवसारांत यात्रेक जावन जियेल्या उपरांत परत सोम्या सांगाता जियेता पर्यंत एकामेकाक आदारसून सुदारसून जियोंक आमकां तो आदार दिवन दी म्हणून ह्या मिसा वेळार आमी मागया. ह्या येवकारिस्तांत फावो ते रितीन भाग घेवच्या खातीर सर आमची पातकां वळखून घेवया. सांगाता म्हणया हांव पातकी सर्वपुत्र देवा आनी तुमकां भावभयणीनो म्हजो गुन्यांव सारून सांगता. मनान चिंतून तोंडान सारून वायट धर्म आनी बरें करून हांवें जायती पातकां केल्यान ओम जो अपराध ओम जो व्हड अपराध ह्या पासून सदां संकार मेळ्ळी सगळ्या देवदूतांक आनी भक्तांक आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेस्परा देवा लागीं विनंती करात म्हूण प्रार्थना मागता. सर पदवीदार देव आमची काकूत करूं आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविता पावो. आमेन. सोमिया काकूत सोमिया काकूत Krista काकूत Krista काकूत सोमिया काकूत सोमिया काकूत. प्रार्थुया. भोव कणवळ्या देवा ह्या भुरग्याक तुवें हांगा जिवीत सुरू जातानाच तुजेशी आपण वेलें ही तुजी जाणवायची येवजण आमी मानून घेता आनी आमकां दूख भोगता जाल्यार आमी तुका अर्गां दिता. पवित्र स्नानांत तुवें ताका तुजो भुरगो केलोय आनी आतां तुज्या राजां सदां काळ जियोंक पावयलें. तशेंच आमकां एक दीस त्याच ससनाच्या सुखा पावय. आमच्या सोम्या तुज्या पुता जेजू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सोबे पवित्र आत्म्याच्या एकपणान जियेत आनी राजभर चलयता ससनाच्या ससना. आमेन.
सांजुआंच्या पयल्या पात्रांतले वाचप मोगाच्या न्हू पळया कितलो मोग बापान आमचेर वतला. आमकां देवाची भुरगीं म्हूण आपोवंक ताणें फावो केला. निजायकी आमी देवाची भुरगीं. संवसार आमकां वळखना कित्याक देवाकी तो वळखूंक ना. मोगाच्या न्हू आतां आमी देवाची भुरगीं. फुडें आमी कितें जातलें तें आमकां येदोळपुरयान उगडापे जावंक ना. पूण तें उगडापे जाताना देवाक आमी आसा तसो प्रत्यक्ष देखतेल्या जाल्ल्यान आमी ताजे सारकी जातेल्या म्हूण जाणाव. देवाचें उतार हें देवाचे उदकार. Servis formoso goli, Kais maka unena. servis formoso goli, kais maka unena. Paso saro meltatay, to maka vishev dita. मी शांत उदका सरशी म्हाका तो आपोन व्हरता. म्हज्या जिवाक नव्यान घटाय दिता. Servis formoso goli, Kais maka unena. आपल्या नांवान सरी तो म्हाका नीट वाटेन चलयता. काळोखाच्या भुयारांतल्यान हांव चलतां तरी कसल्याच वायटाक हांव भियेवचो ना. कित्याक तूं म्हजे सवे आसाय. तुजो दांडो आनी बेत आसा ती म्हाका धैर्य दिता. Servis formoso goli, Kais maka unena. Servis formoso goli, Kais maka unena. Hallelujah, hallelujah, hallelujah. हांवूच पुनर्जीवनपण आनी जिवीत म्हणटा सोमी. जो कोण म्हाका सत म्हणटा तो सासनाक मोरचो ना. Hallelujah, hallelujah, hallelujah. सर्वेस्पर तुमचे सवे आसू. तुमचे सवे आसो. लुका प्रमाणे जेजू ख्रिस्ताची शुभवार्त. महिमा तुका सोम्या. जेजू नाईन नांवाच्या एका शाराक गेलो. ताचे शिस आनी व्हड एक लोकां जमोय ताचे सांगाता गेलो. शाराच्या दरवट्या सशीन पावतना एक मेल्ल्या मनशाक मातयेक पावंक म्हूण भायर व्हरतले. मेल्लो मनीस आवयक एकलोच पूत, ती एक विधो. शारांतल्या लोकांचो व्हड एक जोमो तिचे सांगाता आसलो. सोम्यान तिका पळयतच ताचें काळीज कणवळ्यान भरलें. रडनाका म्हणालो तो तिका आनी मुखार सर तुंबाक ताणें हात लायलो. कांदेली थंयच उबे रावले. जेजून म्हळें तरणाट्या हांव तुका सांगता उठ. तो मेल्लो उठोन बसलो आनी उलोवंक लागलो. जेजून ताका ताच्या आवय अधीन केलो. समेस्तां भियेलीं आनी देवाची स्तुती कर म्हणाली.
व्हड एक प्रभादी आमचे मदें उठला. देव आपल्या परजेची भेट करूंक आयला. जेजू विशांती खबर सगळ्या जुदेयांत आनी भोंवतणीच्या सगळ्या गांवांनी विस्तारली. देवाचे उतर हे वाकणी तुका क्रिस्ता. भाव भयणीनो, जायते फावटी आमी एक कंथार म्हणटा, आदले कंथार पूण अर्थभरीत कंथार. यात्रिका आमी सर्व जावन आसा. आमचे पयन बासयल्या गांवाक पयाण करता. आनी ह्या पयना वेळार कोणाचेर आमी आदार सोदता, तुज्या आदाराचेर आमी पातयेवन रावता, तुजी ससाय आमी मागता. भाव भयणीनो, सकाळीं प्रवीणान म्हाका फोन केलें, फादर चर्को सरलो मोरनाक येया म्हूण सांगून, आनी रडोवंक सुरू केलें ताणें. म्हाका ही 1-2 दुकां आयिल्ल्या बरी जालीं. कित्याक म्हळ्यार जिवीत विभिन्न तराचें, थोडे फावटी समजना, थोडे फावटी अर्थ जायना. काल लॉरेटोंत हांव मोरनाक गेल्लो, थंय 7 वर्सां हांव आसलो. क्रिस्तीन बाई, 13 जाणां भुरगीं, ती 13 जाणां भुरगीं. तिका 13 न्ही, ती 13 जाणां भुरगीं, तिका एकच भुरगो. आज हांव काही कंबागुरपूर गेलो, थंय 7 वर्सां हांव आसलो वर्साच्या मिसाक. आनीक मस्त दुबळो तो पापा असो. सामिशन पावसा बेचांनी बरो गरबान हेल्प केल्लें ताका. ताची बायल रडोवन म्हाका म्हणटली, फादर म्हज्या दादल्याच्या मोरनाक आयिल्ल्यात, वर्साचे मिसाक येया फादर म्हूण सांगून. आनी एक तराचें मोर्न, तिका एक 80 जाल्यार हाका एक 60 वर्सां. आनी परत म्हज्या आदल्या फिरगजीक काल तो भोंवते येत आसा. लॉरेटो जालें, काही कंबा जालें, आतां पेरमोरान जालें, आनी ल्हान भुरगो. हाजे दिश्ट घालतना आंज बुडव्या बरी आमकां दिसता. थोडीं लग्न जाल्लीं मनशां भुरग्यां खातीर मस्त मागतात, भुरग्यां ना, भुरग्यां ना, भुरग्यां ना, देवा एक भुरगें दी, पाद्र्यापा आमच्या खातीर मागा. थंय येतात, हांगा येतात, आंगवण घालतात. कितले मागल्यार भुरगीं जायना. थोड्यां भुरगीं नाकात, भुरगीं जातात, आनी थोडीं भुरगीं नाकात म्हूण सांगून कितें करता तुमी जाणात आतांच्या काळार पुराक. आनी एक वाटेन भुरगीं जल्मतात, अस्वस्थ जावन आसतात, आनी त्या भुरग्यां खातीर सगळी जिणी निरंतरी एक बलिदान जावन भेटोवचें म्हळ्यार हें विशेश. मनशा सैमान म्हज्या मतीक आयिल्ली चिंतना पाद्र्या म्हाका सांगिल्लें सोडवलो मिसाच्या प्रस्तावान. देवान दिलें, देवान व्हेलें, देवाचें नांव पवित्र जावं. ह्या भुरग्याक सुमार आतां कितलीं 12-13 वर्सांची. आनी इतल्या वर्सांनी प्रवीण आनी निर्मला तुमी कितली साकरी केल्ली आसा, कितले वटेन ताका आस्पत्रे व्हेल्लें आसा, कितल्यो न्हीद ना तितल्यो राती तुमी करशिल्ल्यो आसात. फाटल्या 6 वर्सांत हांव जाणा निरंतरी त्या भुरग्या खातीर जायतो त्याग साकरी बीस तुमी केला, मागणें भेटयलां, सेवा केल्या. आनीक स्वाभावीक तरा म्हणचें जाल्यार देवा तुवें दिल्ली अस्वस्थ भुरगें, ह्या संवसाराचे कश्ट ताचे आखेर जाले, तुवें आपोवन व्हेली. सरकार तो सुखेस्त आसूं दी. म्हणजे एक आवय बापायक तांचे काळीज, तांचें मौन, तांच्या रक्ता मासाची हांवें मस्तोडी पळयल्लें आसा. तरणाटी मरतना प्रायच्या आवयांची बोब, देवा तुवें म्हाका आपोवन व्हरचें आसलें, म्हज्या पुताक कितें आपोवन व्हेली, म्हज्या पुताचें मौन हांवें तूं वयचें पडलें गी म्हूण सांगून. आनी अशें म्हणटा आसतना म्हज्या दोळ्यांत तांणी जायते कडेन दुकां देंवल्लीं आसात. मोर बेजार करतानाय हांव रडुल्लो आसा. आनी एका सिस्टरान म्हाका सांगिल्लें, फादर तुमी पाद्री जर मोरना वेळार रश्या जाल्यार आनी तुमच्या सगळ्या ह्या जगी जिवितांत तुमी मोरना कशीं करचीं गी म्हूण सांग. भाव भयणीनो, हें आमचें जिवीत देवान दिलें, देवान व्हेलें, देवाचें असो देव जावं आमकां म्हणूंक सुलाभ. पूण जल्म दिल्ले आवय बापायक हें स्विकार करूंक कितलें कश्ट म्हणलें तें तांकांच कळीत. तरी पूण देवाचें उतर आमकां धैर्य दिता, बोळ दिता. विशेश तरान हिंसू उतरां जॉबाच्या पुस्तकांतली. तर आब्रामान कितें म्हणून आसलें, आब्रामाक आनीक साराक भुरगीं नातली. त्या वेळाचेर भुरगीं ना वेळार देवाचो शिराप पडलो म्हूण सांगून चिंतेली. निमाणें एक भुरग्याचें तेणें लाभलें आनी कितल्या कोणडाड्यान त्या भुरग्याक ल्हान व्हड केलें कोण ना तांणी. आनी देव तांच्या लागीं उलयलो म्हणून लागलो, व्हर व्हर आनी कितें कर, ताका बलिदान भेटय. आनी पुतान बापाय लागीं म्हणटाना, बाबा
उजो आसा, लांकूड आसा, सुरी आसा, पूण शेळी खंय आसा? बलिदानाक शेळी खंय आसा? तस्सू शेळी ताका गोत्तू ना. बापूय गोत्त आसा आनी बापूय कितें म्हणटलो? देवूच तालास कर दितलो पुता. कहली अपूर्बायची उतरां, देवूच तालास कर दितलो पुता. आनी परत आमी जेवाची उस्तां घेता आसतना सगळें आसलें, सगळें होगडायल्लो मनीस, एक रितीवन मनीस, एक बरो मनीस, अब्रामी तसोच दोगांचे व्यक्तित्व पळयत बसता. एकच लेख वर्ड येयला, तोय भावार्थ असो बापूय, तोय नितीवन मनीस, शेगुणी मनीस, देवाक मानून उरलो मनीस, होय देवाक मानून उरलो मनीस, बरो मनीस. बऱ्या मनशांक येंगी फावो जावचें. त्या देखून हांवें म्हळें जिवीत विभिन्न समजना तो रेबटी. आमी आतां वाचले वांजेर आयकलें नाईन म्हणल्या शाराक. हांव 96 इस्वेंत बिस्प बाजील सोज आमी 25 पाद्र्यां बागेवन जाग्यार गेल्ले. हांव 96 इस्वेंत मार्चांत. आनी त्याच वर्सा सप्टेंबरांत बिसाय बाजील सरलो 70 वर्सां प्रायर मॅसिव हार्ट अटॅक जावन. आनी नाईन म्हणल्या हळडीक वताना कितल्या वर्सां उपरांत पळया, 2000 वर्सां उपरांत ती हळडी जावन उरल्या. आनी तसल्या एका हळडीक जेजू गेलो आनी जेजूक त्या विधवीचेर कितलो हुस्को आसलो. आनी त्या विधवीक ताणें कितें म्हळें आनी त्या पुताक कसो ताणें मेल्ल्यांतलो उठयलो. बारी व्हडलें अजाप. आनी ह्या वरवीं त्या विधवीक जालो संतोश कितलो आनी त्या असल्या लोकांक जाल्लें अजाप कितें. भाव भयणीनो, देवाचो वाटो विचित्र. इजाया प्रवादी म्हणटा, मनीस चिंच्या बरी देव चिंतिना, देवा चिंच्या बरी मनशा चिंतूकी जायना. आनी त्या देखून देवाच्या चिंतना मदें मनशा चिंतना मदें व्हड खंदक आसा. तरी पूण आमी निमाणें म्हणटा, तुजी खुशी जावं देवा, तुजी खुशी जावं. बरें कंतार ती हे वडल म्हणलें कंतार यात्रीक आमी हे मोरणाच्या मिसळार आमी म्हणटा, ह्या उरल्या संदर्भाचेर म्हणटा. आनी तुजी खुशी जावं आमी कितले बटी आमच्या जिवितान म्हणलें आसा. हेरांच्या मरणाक वचून तुजी खोशी जावं म्हणटात. पूण आमच्या खाशा कुटुंबाच्या मनशांचे असले मौन पळयत आसतना आमी म्हणूंक शकता की तुजी खुशी जावं देवा, तुजी खुशी. तुज्या हातांत हांव एक मूठ माती देवा, तुज्या हातांत हांव एक मूठ माती. वापुरबायची उतरां आनी चिंता बी. भाव भयणीनो, जें कितें देवान दिलें देवान वेलां, देवाचें नांव सदैव जावं. नितळ, निर्मळ, नेणटें, बाळशें, मुखामळ देवाचें स्वरूप सैम तें देवाक मानवल्लें जावं. देवा सांगता आमी कशें आलतारीर फुलां दवरता, ती फुलां सुबित परजळटात, परमळटात, स्वादीक संतोश हाडटात, स्वाद दितात. तशेंच ह्या भुरग्याक हांव सर्गीच्या राजांत तो स्वाद वाडोवन दी, फुलोवन दी. आनीक ताच्या आवय पळय ताच्या कुटुंबाच्यांक देवूच बुजोवन पाठोवन दी. देवान दिलें, देवान वेलें, देवाचें नांव सदैव जावं. सर्गीच्या घेऊटो येवा रक्तामासा क्रिस्ताच्या आमकां बदलो उग्या वायना संगी बापा जीवन आमचे दिता तुका पुरो आमकां तुजी कृपा दुसरे खंयचे आमकां नाका. उबे रावया. म्हज्या भाव भयणीनो, आमचें हें बलिदान सर पदवेदार देवा बापाक मांडटा तसलें जावं दे म्हणून मागात. हे तुमच्या हातांतले बलिदान आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या नेक्या पोळी सभेच्या आदाराक सर्वेस्पर मानून घेव. आमच्या मोगाळ बापा, आमी तुका ओपून दिता त्या देण्या बराबर तुवेंच ह्या आवय बापायक दिल्लें भुरगें तीं तुका आतां परतून बेडयतात. ह्या तांच्या भुरग्याक सर्गीच्या संतोशांत नव्यान वेंगोवंक
तांकां फावो कर म्हूण आमी मागता तुज्या पुता जेजूचे नांवे. आमीन. सर्वेस्पर तुमचे सवे आसो. तुमचे सवे आसो. आमची काळजां उबारुया. आमीन. सर्वेस्परांतय उबारता. सर्वेस्पराक आमच्या देवाक दिन वासुया. अशें आमी करूंक फावो. सर्वेस्परा पवित्र बापा, सर पदवीधर आनी सस्नाच्या देवा, सर काळी आनी सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सम्या वरवीं आमी तुका दिन वासूंक फावो. हो कायदो नितीसो आनी आमच्या फायद्या आसो. सगळीं आमी मरणां जावच्याक जेजू आपूण एकलो मरूंक काबूल जालो. तूं जेस खातीर ससनाक आमी समेस जियोवच्याक ताणें एकल्यान आपलो जीव दिलो. देखून देव तांच्या दळबरां सांगाती संतोशान आमी तुजी स्तुती गायता. पवित्र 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 पारांचो सर्वेस्पर स्वर्ग आनी संसार भरला तुज्या वैभवान. सर्गी तुका जय जय सर्वेस्पराचे नावी येता ताका जय. सर्गी तुका जय जय. सर्गी तुका जय जय. बापा करस तूं पवित्र, तूं सगळ्या पवित्रपणाची जर तुज्या पवित्र आत्म्या दडोवन ही देणी पवित्र कर म्हूण आमी मागता. जावं ती आमकां आमच्या समे जेजू क्रिस्ताची कूड आनी रगात आपले कुशेन कश्ट मरण सोसूंक वयच्या आदीं ताणें उंडो घेतलो, तुका दिन वचून तो मोडलो, तो आपल्या आशिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी समेस्त घेयात आनी खायात. ही म्हजी कूड तुमचे बसत समर्पणची. तेच परी जेवण जाताच ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वाचलो, ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी समेस्त घेयात आनी हांतलें पियेयात. ही म्हज्या रक्ताची काल्स, नव्या आनी सासणी कराराची रगात पातकाचे बोक्सांनी मेळच्याक तुमचे बसत आनी समेस्त मनशां बसत ते वारवतलें. हें म्हज्या उडासाक करात. Bawarto sagot pergatuya. जेजू मेलो, जेजू जीवन जाला, जेजू नव्यान येतलो. बापा जेजूच्या मरणाचो आनी पुनर्जिवंतपणाचो आमी भक्तीपणी उडास करता आनी हो जिवीत असो उंडो आनी सडवणीचे काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार येवंक आनी तुजी सेवा करूंक आमकां फावो केला देखून आमी तुका दिन वाचता आनी जेजूची कूड आनी रगा सेवतल्या आम समेस्तां पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हूण आमी नम्रतेन मागता. सर्वेस्पराच्या प्रतिमेचेर विसरला ज्या पयसवेचो उडास कर आनी लिओनच्या बागेन बापा, पिटर पळोवच्या गवळी बापा आनी सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रितीमोगान वडय. सर्वेस्परा तुज्या साकरा आमच्या भुरग्या ओबिनाची काकुळट कर. तेके संवसारांत तुवें आपोवन वेलोय. जसो पवित्र स्नाना वरवीं जेजू बराबर तो मरण पावलो, तसोच ताचे बराबर तो पुनर्जिवंत जावं. पुनर्जिवंतपणाचो बरो वस्तू धरून मरण पावल्यान त्या आमच्या भाव भयणीची तूं काकुळट कर.
तांकां आनी तुजे इश्ट गतींत मरण पावल्ल्या समेस्तांक सरकार तुजें भरझडीत मुखामोड पळोवन फोव कर. हांगासर हजर आसल्या आम्हा समेस्तांची दया कर म्हूण आमी मागता. हांव कारमरिये देवाचे माये संगाती भगेवन जुजेती सपती भगेवन धर्मदूतां सा सेबेस्तियांव आमचो शारोती आनी सर्व काळी तुका मानवल्यान त्या सगळ्या सांता भक्तां बराबर ससनाच्या सुखान आमकां वांटो दी. तांचे सांगाता तुजी महिमा गवोंक आमकां फोव कर. जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगाता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणा सर्पद्वेदा बापा सर्वंदनांनी वैभव तुका ससनाच्या ससना. आमेन. आमच्या सुडोंदराची आज्ञा मनान धरून ताणें शिकयलेली मागणी आमी सांगाता म्हणया. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी खुशी सरकार जाता तशीच संवसारांत जावं. आमचो दिसवटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची वादकां बगोस आनी आमकां ताळणे पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. सरेस्परा सर वायटांतले आमकां निवार. दया करून ह्या जिवितां सवस्त काय आमकां दी. सर्गींचे भाग आनी सुडोंदरा जेजू क्रिस्ताची येणें बरवशान आत्रेकतल्यांक आमकां तुजे उदार काकुळटीन सर पातकांतली सुटय आनी सर आकांतांतली वाटय. समे जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मतामुळे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. तुज्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या भावार्थाची दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती दी आनी एकवटान सांबाळ. तूं जी येताय आनी राजभर चलयताय ससनांच्या ससनाग सगळ्यांची शांती सदांच तुमचे सवे आसो. एकामेकाक शांती दिवया. देवाचे शेळी संसाराचे पाप काढले आमची काकूळ कर. देवाचे शेळी संसाराचे पाप काढले आमची काकूळ कर. देवाचे शेळी संसाराचे पाप काढले आमकां शांती दी आमकां शांती दी. ओ पुन्हा जिवन जेजू आमकां सासणीक जिवी दिवच्या त्या सर्गीच्या जेवणाक आपण दिता. त्या आपण मेळलेली आमी सर सुभागी. तुवें म्हज्या भितर येवचें म्हाका फावना पूण तुज्या उतरांनीच म्हाका भलायकी मेळटली. तुका सेमकत्रिका येण्या तुझ्या हांव राखून रावता. स्वागत तुका आवाज दिता जिवीत म्हजें समर्पिता. जीवो उंडो तू जिवी दिवसो जिवीत आमचे तू नंदन करचो. सासणीक सुका व्हरून पावचो सासणीक
येण्या तुका सेवकत्रिता येण्या तुझ्या औरा कोण रावता स्वागत तुका आवाज दिता जीवित मोजे समर्पिता सौम्या सदाय तू आमकां पोसताय नितळ उदकान तू दादोस करताय पाचव्या सोरोवाक व्हरून पायताय जिणेचो फळ करताय सौम्या तुका सेवकत्रिता येण्याक तुझ्या औरा कोण रावता स्वागत तुका आवाज दिता जीवित मोजे समर्पिता सेवकत्रिता येण्याक तुझ्या औरा कोण रावता स्वागत तुका आवाज दिता जीवित मोजे समर्पिता प्रार्थुया. प्रितीवंत बापा, जेजू बराबर ह्या आमच्या मेल्ल्या बाळाक तुज्या गोपां सासणाक तुवें घेतलें म्हणून विश्वास धरून काळजांतून आमी तुका दिन वाचता. त्याच तुज्या पुताचे मांस आनी रगत सेवून आमी त्याच सासणाच्या सुखाक पावतल्या म्हणून तूं आमकां बरवसो दिताय. ह्या बरवशांत संवसाराच्या खंती दुखी मदें बुजवण आनी घटाय आमकां मेळ्ळो म्हूण आमी मागता. तुज्या पुता जेजूचे नांवान. सर्वेस्वर तुमचे सवे आसो. आनी सर्वद्वेदार देव बाप आनी पुत आनी पवित्र आत्मा तुमचेर आपलो आशिर्वाद घालो. दायकन बसा. हो बीन वेगस आमचो नेणटो भुरगो आमचे मदें तो ना. ताच्या बापायक वरतो सुमतो वरतो दूख भोगला. आज तांच्या दुखान आमी भागीदार जावया आनी तांकां बुजोवन पाठोवया. आमी समेस्तान तर्फेन ह्या दुखेस कुटुंबां बुजोवन पाठोवन मुखार येता रिशाल. स्वीकार कर सोम्या हे फूल जिणेन म्हज्या सुखाचे. धुळीन पडून वेच्या पयले कर तूं ते तुज्या मोगाचे. मोगाचे न्हू देवान दिले ते देवान वेले.
निर्जीव जावन आमचे मुखार आसच्या बाबा ऑबेक अंतीम नमान करूंक आनी ताच्या मरणा वरवीं दुखेस्त जाल्ल्या ऑबीच्या मम्मा डॅडाक मांयक आनी कुटुंबाच्यांक बुजवण पाठोवंक हांव हांगासर आसां. सांत सेबेस्तियांची फिर्गस पेर्मानोच्या भगवंत कुर्सावाड्याच्या श्री प्रवीण वेगस आनी निर्मला फेरावो हांकां देवान फोवो केल्ल्या दोगा भुरग्यां पैकी ऑबीन मलगडो पोत जावन 18 डिसेंबर 2014 जल्मालो. बाबा ऑबीन 11 वर्सां 6 म्हयन्यांनी संवसारांतान देवान ताका ताच्या गोपान कालच्या सांजेच्या वेळार आपयलो. ल्हानशे सोबीत कुशाली कुटाम फिरगजेन तशे वाड्यान सेर समार्यान सक्रीय जावन जिवन आसतना एकासने एक व्हड वादळ म्हणल्या बरी ऑबीक जेनेटीक डिसऑर्डर्स डायग्नोसीस जालें. हांसून खेळून मोगान मम्मा डॅडाच्या हुस्क्यार आशिल्लो दीस पाशा जाता जाता विपरीत जावन भलायकी बिगडूंक सुरू जाली. दुखेस्त जावन आसली प्रवीण निमा दैर सांगाताक घालन आपल्या पुताक तांच्या तांकीच्याकी चड चिकित्सा तांणी दिली. ताका 6 वर्सां प्राय जाताना ताका मंगळूरच्या सेंट ॲग्नेस स्पेशल स्कुलान तांणी दाखली केलें. थोडे दीस उर्बेन म्हणल्या बरी विस्कलाकी वेतालो तो. थोडे शब्द उलयतालो. मम्मा डॅडा माय आबा बाय. 7 वर्सां जाताना म्हाका निमान सांगिल्लें ताणें लास्ट मम्मा डॅडा म्हणून आपयल्लें. ताच्या उपरांत तो आस म्हणसर उलोवना. फाटल्या 4 वर्सांतान हांतुळणारच तो वळवळ्ळो. मोगाच्या प्रवीणान निमा तुमी ताची बऱ्यांतली बरी साखरी केल्या. तुमकां ताचें फलितांश गोत्त आशिल्लें ताची पिडा कशी कितें जाता ताका. तरी दैर सांडी नासतना कितें सकट डॉक्टरांनी सांगलां. तुमच्या थांकीन ना जाल्यारय तुमी ताका दिला. ताचे वर्त्यो उमेदान ताची साखरी केल्या. हर एक फावटी सांगताले म्हाका ऑबीक इस्काला धाडीचे ताणें बोसाचे ताणें ताच्या तोंडार जिवीसे ताणें मम्मा डॅडा आपयजे. केदाळे रडताले म्हजे कडेन. निमा प्रवीण ह्या वक्ता चड उलोवंक वचना. दुखेस्त जाल्ल्या तुमकां बुजोवन पठयता आनी मोगाच्या ऑबी बाबाक ससनाचो विशीव मागता. सर सांगता आमी म्हणया ससनाचो विशीव दी ताका ही सुम्या आनी निरंतर प्रकाश ताचे फांकय. ह्या दुखीच्या वेळार आमकां सहकार दिल्ल्या सुमेस्तां प्रवीण आनी निर्मलाच्या तर्फेन उपकार आठवणी. ऑबे बाबाच्या अंतीम पयणाक हजर जाल्ल्या तुमकां सुमेस्तांक देव बरें करूं. मरणाच्या वक्ता हर एक संगतींनी आमकां सहकार दिल्ल्या फिर्गस विकार बाप एंड्रू लिओ डिसोजा तुमकां आमी उपकार मानता. हे पवित्र मिसाचें बलिदान भेटयल्ल्या नेमाचो मामा जावन आसो फादर ऑस्वल्ड मोंतेरो, सहबेटवणी केल्ल्या फादर एंड्रू लिओ डिसोजा, फादर सिप्रियन पिंटो, फादर जोसेफ रोड्रिगस, फादर मेल्विन हांचो सर्वांचो हांव उपकार बावडटां. हांव उपकार बावडटां ऑबीक चिकित्सा दिल्ल्या तशेंच आस्पत्रेक दाखल केल्ल्या वेळार ताका बरी सेवा दिल्ल्या फादर मुलर्स मेडिकल हॉस्पिटल कंकनाडीच्या वैद डॉक्टर जेसन, डॉक्टर चंदना, डॉक्टर अनिल, डॉक्टर जॉयस, डॉक्टर रिशल, डॉक्टर एन्सी सांगाताच PICUच्या नर्सिंग स्टाफ असो प्रत्येक रिक्तीन PICUच्या भायर रावन आसची सेक्युरिटी आशा आसो. देव बरें करूंक म्हणटा कालच्या दिसा तशेंच आज आमकां हर एक रितीन सहकार दिल्ल्या प्रवीण आनी निर्मलाच्या वडिलांचो
निर्मलाच्या मम्मेचो, भावाचो, फादर अंकलाचो, कुटुंबादारांचो आनी प्रत्येक रितीन इश्टा मंत्रांचो हांव उपकार बावडटां ऑबेक पिडेस्ताची मागणी दिल्ल्या फादर रोनाल्ड तशेंच प्रवीण आनी निर्मला बुजयल्ल्या फादर क्लेमेंट मास्करेनस, फादर ऑस्टिनासो. I extend sincere thanks to St. Agnes Special School Principal, Sister Shruti, Sister Tejasvi, OBI's teachers and auxiliary staff members. OBIची भलायकी बरी नातेल्ल्या वेळा हर एक फावटी नेमाक रजा क्लासेस एडजस्टमेंट करून सहकरसिल्ल्या आमच्या विद्यासंस्थेचे संचालक फादर एंड्रू डिसोजा, प्रिंसिपल प्रमिळा मॅम, आमचे आदले संचालक फादर सिप्रियन पिंटो हांचो हांव काळजांतावन उपकार बावडटां. ऑबेक हॉस्पिटलांत दाखल जाल्ल्या वेळार ब्लड डोनर्सांची आमकां गरज पडल्ली. आमकां सर रितींनी अरेंजमेंट करून दिल्ल्या नवनीत, विशाल, चेतन, 7 स्टार फ्रेंड्स हांचो हांव उपकार बावडटां. आज पत्रेंत ऑबेक नेमाच्या गैरहजेरेन जतन घेतिल्ल्या वेरोनिका बाय, मारिया बाय, सविताबाय आनी प्रमिळाबायेचो हांव काळजांतावन उपकार बावडटां. आमच्या फिरगजीच्या गायन मंडळीचोय हांव उपकार बावडटां. कालच्या दिसांतावन मरणाच्या तयारेंत आमकां पूर्ण रितीचो सहकार दिल्ल्या सेंट सेबॅस्टियन अरेंजर्स पेरमेनोर, नवनीत आनी नवीन हांचो काळजांतावन उपकार बावडटां. अखेरेक प्रत्यक्ष आनी परोक्ष रितीन आमकां सहकरसिल्ल्या सर्वांक देव बरें करूं. उबे रावया. भुरग्याच्या मरणाच्या रितींत इल्लीशी बदलावन आसा, आमी त्या प्रकारचो वेता. पवित्र स्नानान देवाचें भुरगें जाल्ल्या हाका अभिनाक सरेस्परान आपल्या जानवयेन आपणा थंय आपयलां. ताची आमी मातयेक लायता. ती कूड एक दीस जिवन जातली आनी निरंतरी नव्या जिवितांत फुलतली. पवित्र स्नानान नवो जल्म घेतलेले हें भुरगें हो भुरगो जिविताच्या अखंड बरवशांत रिगला म्हूण आमी सत म्हणटना ताच्या आवय बापायक आनी सैऱ्या धैर्यां देव बुजोवन दिवं आनी आमा समेस्तांक सर्गींच्या संतोशाक उबारूं म्हूण मागया. मेदले कुडीक मातयेक लावचो कायदो भावार्थांचे सारी प्रमाण पाळटना धन्या देवाक विश्वासून प्रार्थया. ह्या भुरग्याचो आत्मो सरेस्परान आस्वादीन घेवंक कुशी वेत्या. आमी आतां मातयेक लायता ती विनाशी कूड सरेस्पर भक्तांच्या वर्गांत पुनर्जीवनपणान अविनाशी करूं. देवाच्या भाग्यवंतानो ताच्या आदाराक येया. सर्वेश्वराच्या दूतानो ताका मेळूंक येया. आत्म्याक ताच्या स्वागत दिवून परमेश्वर अदीक तो प्रकाश ताचे
देवाची माता मरी आपलं पुगोत मरतना कुर्सामुळे उबी असली तशेंच ती आतां ह्या दुखेस्त तांकां आदार दिवन तांच्या भावार्थाची बुजवण तांकां लाभोवं आनी आपले विनवणेन सर्गीची इनाम तांकां मेळोवन घेवं हें आमी मागता क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं. पवित्रंबाची सुवाते हांव येता देवाच्या घरा हांव येता पवित्रंबाची सुवाते हांव येता देवाच्या घरा हांव येता जशे नितळ उदका जरी एक मेरून अत्रेकता तशे आत्मो म्हजो तुका लालेता ये देवा पवित्रंबाचे सुवाते हांव येता देवाच्या घरा हांव सशी सांग कुणी माता तू लागी गाया मुझे तुझे सरशी
हावेता देवाच्या घरा हावेता. गर्भस्थाचे तोच तुका सांभाळतो सदा पवित्रंबाचे सुवाते हावेता देवाच्या घरा हावेता पवित्रंबाचे सुवाते हावेता देवाच्या घरा हावेता. कोणाचे आशीर्वाद सुरेश बरा तुझे कृतीनं भावार त्यांच्या आत्म्याक विषय मिळता त्या कोणाचे तुझो आशीर्वाद घाल आणि तो राखून तुझ्या दुधांक पाठ आहे आणि जाची गोड आम्ही हांगा आनी कविता तसो आत्मो तुझे थंय घे त्या परी ज्या भक्तांक सांगता थंय निरंतरी सुख भोगूं क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं. आमच्या या धाकट्या बाबा भुरग्याक ह्या जिवितांतलो आपणा सशी देवान आपयलो देखून मातयेची केल्ली ताची कूड आमी मातयेक लायता. पण मेल्ल्यांतलो प्रथम जिवन जाल्लो क्रिस्त आमची विनाशी कूड आपले कुडी सारकी विनाशी करतलो देखून ह्या आमच्या भुरग्याक सुमेच्या अधीन करया. समी आपले शांती ताका वेंगो आनी निमाण दिसा ताची कूड पुन्हा जिवंत करूं. आमच्या भुरग्या पासत आमच्या सम्या पासत सम्या जेजू लागीं आमी प्रार्थया. ताणें म्हणलें हांव पुन्हा जिवन पुन्हा जिवीत म्हाका सत मानता तो मरो जाल्यार जियेतलो आनी म्हजे थंय जियेता आनी म्हाका सत मानता तो सासनाक मरोसो ना. लाजराच्या फोंडार सम्यान तूं रडलोय आज आमची दुकां पुसून काड. तुवें मेल्ल्यांक जिवन केल्लें आमच्या बाबा ओबेनाक ससनाचें जिवीत दी. आपल्या पाप रडलेल्या सोराक तुवें तक्षणा सर्ग बसयलोय आमच्या ह्या भुरग्याक आज तुज्या राजांत घे. त्या भुरग्या पवित्र स्नान तुवें नितळ केल्लोय तुजो भुरगो ताका केलोय पवित्र तेलान ताचेर मोर मारली आज तुज्या भगवंताच्या जम्यान ताका एकठांय. आमच्या ह्या भुरग्याक तुवें जेजूच्या कुडी रक्ताच्या जेवणान पोसलोय आज ताका तुज्या सर्गींच्या जेवणाक बसय. ह्या आमच्या भुरग्याच्या मरणावर आमी दुखेस्त जाल्या प्रत्येक जाण ताचे आवय बापूय ताच्या कुटुंबाच्या सांगे दुखेस्त जाल्यान बाबर ताच्या बुजवणेन आनी सासणी जिविताच्या बरोवशेन आमकां सकलांक देईल आनी बुजावण दी. ह्या भुरग्याच्या नांवी सोम्यान शिकयल्ले मागणे आमी म्हणया आमचे बापा तुजें नांव पवित्र जावं तुजें राज्य येवं सुरेश बरो आमी तुजे लागीं प्रार्थना तुज्या मेल्ल्या ह्या धाकट्या भुरग्याची काकूत कर. खरे बाबार्थान ताका हांगा बाबार्थांत एक पोटयलो तेच परी तुजे काकुती सर्गी देव तांच्या बरांत ताका स्वागत मेळ्ळो क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं. देवा तूं भक्ती भरीत मागण्या कान दिताय आज भक्तीन निकेपिल्ल्या ह्या तुज्या साकरा अभिनाक मिसलेल्या सांगता सर्गींच्या सुखांत वांटलो बाई क्रिस्ता आमच्या सुम्या वरवीं. ससनाचो विशय सुरेश बाई आणि निरंतर
ताका ताचेर सांगून दी समाधान घेवन दी. ताच्या आधारा
Praise